एक सुंदर आवाजेमा, कोबलेसरीक आवाजेमा भजन कीदो। भगवान सद्गती सद्भावना आचे विचार द। समाजेमा हनुज भजन करेन लगाड। महाराज विषय मांडो, आचो मांडो। काई कोनी। मारो मन मालमात काई हेरो जगो। ओतरा घणे में तोन काई को। हा। अरे जीवणा थोडा दरे जो परशुराम नायक चलगो, 4 साल वेगे। वाह। गॅरंटी केरी छेनी? छेनी। आय नी, तमार कस मुराय सरुवात बेठो छु। आज ये घरेम सारी वात चावादान छे। हा। ये तांडे पर हा बरं। वसंतराव नाईक साहेबरो घणो मोटो उपकार। शाबास। वसंतराव नाईक साहेबरो उपकार। हा। अन सकाराम नायकेर आशीर्वाद केन काई हरकत छे। संस्था छ, सारी वात छ, सुशिक्षित फॅमिली छ, सेवादान छ। वाह। वो ताकत छ एक शिक्षणेमा। हाव नी। एनु डोकरा वकाळे मेर हुशार डोकरा रे। वाह, वाह। आता ढाले गामे कन नाईक साहेब फुलेर उद्घाटनेन आयो कचन वसंतराव नायक को कच। देखो, बाई बगाई कवडी खप काई है, 9:30 वाजरे छे। ई हुंड्या गेरी वळणी, वळणी मुंडे मेली जो कोई। हा। दोई जणांनाच काळ घेवल रोज काय। एवढी बगाई खप करायची आणि एवढी मोबाईल चालू करू रोज। ओ बडा। घणो सुंग छे रे। अन आज भाषण कीधो कन नाईक साहेब। हा। से बीड जिल्हार गोरमाटी, से डोकरा डोकरा रे कचो। हाव नी। देखो रे गोरमाटीयो, गंगा वेवती आई जेम हात धोलो कलाव। हा। पण हम काई बाथरूमेम धोरे छा काई? किती धो? चक चक धो पण। गोल्डन। कद गोरी, कद निकळगो? आणि डोकरा हुशार रो माई। हा। सकाराम नाईक। वाह। अरे, ओरई भांडा घसू थांब जशी। ढोलक्या नाही। हा। आव गा। अरे, अरे, रमेश बे, बेसो। जाऊ ओरई घसू देर घासणीच मार्ग। सकाराम नायक काई कीधो, वकाळेमा ऊ मातो लागो रो। हात धो को तो हात धोयो तो संस्था लेल दो। सारी फॅमिली आज सुशिक्षित चावदान छ। वाह। अन काई काई फटकावा टोपीवाळा वात कीदे। देख रे सोमला, मग्या, नाईक साहेब केरोज भडा गंगा वेवते हात धोलो। धोलो। हातच काई धोआबे, हंगोळीच करला नी। हा नी। भडा भडकू दे गज। वाह। नंदीमा। हा। वो जे काई हंगोळी कीदे। शाबास। वंदून तीन मंगाळान पिपा आजे ताऊं छुटो कोई। हावनी, हावनी। जे काई हात धोये ते। वाह। वा सारी वंदू सात पिढी बेसन खाये तर लगे वो जमा लीदे। हावनी। जे कीदे छे, हा, वो अजर अमर छे। वाह। जे करमेले छे ने, अजर अमर छे। अच्छा, अच्छा। दारू छेनी जमानो उजेर छे, जेर घर छे, जेर घर छे, ओते अंगार छे रे। ए वाह भाई वाह। कई तेरी महफिल ताळी टर छे, जेर घर छे, जेर घर छे, ओते अंगार छे। अन मन वात भारी हरदा जावोसी। हा। हा, मार माथोज बेंटो सोळो। हाव। किवडी फर जावोसी। हाव। पियो बदल काई छेनी। हाव नी। ए भाई, म क्या कम जतावच काई रे? हाव रे। दाढीन हात लगा लगान कच। हा। देख ए, देख। देख, देख। पी मत ए। हा। नानक्या नानक्या असं चार नटकरन जोई द्यायचा। बारी वेळा ते घर सोडायचा, पी मत ए, पी। कम आकातन कच काई? हाव। जण वाग्या कोकी। ए! कमी समजे काय? मग चार क्वार्टर पिन येऊ येऊ मोटरसायकल चलाव। चलावचू। येऊ येऊ खाली कुकू निकळ जायच बेटा। हाव ना। ए। बाई सगळं आकातरीच रे। हाव रे। ए। घरे बाई तो घ्यायची माटी आचो रख रे। वा। ए, तमा धेर पिये नी। हाव नी। आत पिये नी। आत एक बी मनक्या दारू पिये नी। पिये नी, पिये नी। एक मनक्या पिये नी आत। हाव रे, हाव रे। छाटन बाई मनक्या खपकावच कस। बाप रे। अब काई बाई मनक्या केवळ लागी नी? हाव नी। येदर केन काई करा। वा। अब केला तो लोक जेर काई बापे घरेर पिरेचा। देर मार बापे घरेर कोनी पिरे, पण तमार बापेर तो रकाडो एकांद तास। मार बापे घरेर पियो नी। हा। तमार बापेर तो रकाडो। रकाडो नी। अरे, हा। रामराव बापू मरतू मरतू झोळी मांडो समाजेन। हा। ए गोरमाटियो। हा। तमा कनेर चांदी सोनो पिसा टका काई चायनी रे। हा बरं। तमा कनेर व्यसन वे जको मार झोळीम नाको। नाको, नाको। मार गामे कन बोरी छ, वत यात्रा भरा, वसंतराव नायक दर साल आवतो तो। हा। वत भाषणेम एक वात कोतो कस। वा। एक कलाको, ये भाई गंगाळेम दारू लाव कलाको। हा। अन जंगले माईर जत्रा डुकर छ कला वंतून भडकान लाव। वा। अन डुकर जर वो दारू पीतो एक कलाको तो मनक्यान पियन काय हरकत छे? छेनी। 70% लोक टाळी बजान दारू छोडे वत। हाव नी। अन टाळी बजान छोडे जको आज लखोपती छो। वा। अन 30% काई रेगे? दवाळी ती निकळे हो। हा। हा, तेम कोयता। चलो बे, 3 लाख रुपया उचल छेनी। बरसातेम खेती सदेर री देखो नी। हा, हा। दवाळीन टरक वाजो। हा। पॉ, पॉ। बस बाई, बाई, क्या पॉ, बाई। सुंदा फोपी। जारी चुपच घरे सामू ध्यान रे देस। काई रे ता जना तीन तीन पाव बायलर दी जणा खपकाय खडची पर नगाळ दिने काई हमेन। अब काई रे ता ध्यान। ए, अरे! हा? अरे आता लढाई करेपेक्षा। वा। आता टांडे माई पावरेपेक्षा। हा। जाऊनी सवार। वा। लाखे दिलो का रे छे? हा बरं। एकच कुंडा तमारोच बीड जिल्हारो। हा। कोण? कतरा किलेर कोर छे? तम कना आवत वजन काटा लेन के थे। आवडा को कोर छे? सारी महाराष्ट्र मराठा जमा कर ली। वा, वा। एक मराठा। लाख मराठा। लाखे दिलो काय? वा। अन आप टांडेर सरपंच हात जोड जोडन केरे, तार म चार खुर्चर करमेलो जो सवार चालो। चालो। कत जाबे निंदा पडोच। ए, काई काई लोकून आरक्षण चीज काईच जकोण मालम छेनी। हा बरं। आरक्षण म्हणजे चायाम डबळन ब्रेड खावण लागत जसो वाटरोच। वा। वो चीज काईच जकोण मालम छेनी। हावनी, हावनी। लोक मररे छे। हा। कारण एक गोरमाटीरो छोरा उस्मानाबाद जिल्हारो र काई को। वो फाशी लेन मरो जको धाराशिव जिल्हा। वा। अन आजीन एक गेवराई कनेरो एक छोरा मरो एक। हा, ओज, ओज, या मोर्चाम जाय तो नी। अरे लोक मररे समाजे सारू। हा बरं। जको ये मररे कोनी है। ये सारे खानदानेन मारते हिंडरे छ। हा। ए? अन जे करमेले छे, वा। लोक वसंतराव नायकेन आज दाणो हरद कररे छे। कररे छे। कररे छे। हावनी, हावनी। कररे छे। वा। का कररे छे? किदे छे। वा। अन जे किदे छो अजर अमर छे। हाव, हाव। अब तम शाळा वाळा छो से। जरूर। तम शाळा छो। कोण रे? सगळी शाळा? गांधीजी जयंती कना छ, महात्मा गांधी? कना छ रे? महात्मा गांधी जयंती कना छ? हा? 2 ऑक्टोबर। छ आठवण। शिवाजी राजा जयंती कना छ? कोनी, कोईतरी को, भांडूनी मा। 19 फेब्रुवारी। बाबासाहेब आंबेडकर जयंती कना छ? 14 एप्रिल। मालम छेनी? वसंतराव नायकेर जयंती कना छ? 1 जुलै। सेवाभायार जयंती कना छ? 15 फेब्रुवारी। छेनी हारद? वाह। छेनी? हा। अन आपणे दादार जयंती? गुरुवारी छ। ला, गुरुवारी। सवाल। देख जोर काढ। सवाल गुरुवारी। ए, अरे मस्तर और बडा। जेन दारू लागी मीठी। जेन दारू लागी मीठी, ओन आवत संगाटी, होत लक्ष्मी छेटी, ओर इज्जत घटी। वाह भाई वाह। जित छेनी जिवाळेमा हार छे। दारू छेनी जवानो उजेड छे। जेरे घर होते। करन ए भजनेबद्दल विजय भाऊ राठोड सरपंच, फोन पे, हा? अन सुभाष शिवाजी राठोड, एंदो दोई सामुती, सरपंच सामुती, एंदो दोई सामुती, 101, 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। तार कन दिलू छु पण मा। तोन वाटोडे छोड जाऊ करन। बेनोई लागे छु। घर घर फरनी दर्शन। मार सामू काय देखी छी? जो ग्रामपंचायत टक्का तू ही लेला जरा का। पण हाय गई मत कर। हा, हा। तार जात काई द्या? तार आडनाव काई छे? राठोड छे, हा। आपणा जात्रा कळले ठेठरा छे। जाय, बेस, बेस जाय। हा। सामळो, आचो सामळो छे। हा। साफ छे बी। काई बात रे? हैं? दारू। अन दारू ही काई एक प्रकारेर छेनी, चार प्रकारेर छे। हाव नी। काई एकच प्रकारेर छे? छेनी। चार प्रकारेर छे। कुणास, कुणास? पहिले नंबरेर दारू। हा। एक गिलास पिल्लो की बाईन मिठो दाग बोलच। वाह। ए, हा। काय लोळले रे तू? आपका? हा? तोन येडीती तो चोटी धावून चांदी सोनेती पीळ जरत करू। वाह। मरे पा। हा। येई वसी। या परबातीरो काम कर करन हारो गार वेरो छी। ले जाओ 50 रुपया, दी गिलास पीन डिग्या। दी गिलासेम तो परती लई जिम रमतो आवचो। हा। ए, काट नाकूचू, चीर नाकूचू। अन घरेम कांदा काटेन पावशी रे। वाह। सांगवा चिरोचू। हाव रा। अन तिसरे गिलासेम बण जाव बिबट्या। हाव। ए, ए पट्ट्यार धाक्याती टांडेर लोक घरेम बरावच। मजा रोडेती चालो। टांडेर नायक, कारभारी, सरपंच, पट्टल्या। घरेम, घरेम। तार धाक्याती घरेम कोनी। तू लपटान आमेलो छी सेन लपटीस करन धाक्याती भरारेस। तिसऱ्या गिलासेम बण जावच, झाडे काय वचकळच। रामेर सेतू बांधेवाळा। हा। कोण? वांदर। वांदर सेना। हा। बाई के, सदे रे, भारी लोक झडप आहे, घरे हुसो आहे, घरे हुसो। जना ई, ए, मन डर लागच काय? म तो वगाडो हिंडूच, वगाडो। बाई के कपडा पेरन जो, ए, म बनेन जाय। बाई के लुगी विटन जो, ए, म चंडी जाय। बाई खेचच घरे। हा। तरी न चढ रे। हा, बरं। अन दारूवाळो कनाई घरेम लढाई करेनी। हा, हा। सोगन खान केरो। हा। प्रदीप। दारूवाळो कनाई घरेम लढाई करे। करे नी, करे नी। बाई के घरेम। हा। ऊ कुकी है। हा। ए, मर्द कनाई घरेम लढाई करे नी। हाव नी। का कजवानू? का? कोण मालम छ? हाव नी। म काई घरेम गोतो मन सारी घर थेपडच। जरूर। करण बार लढाई। हाव, हाव। अन चौथ्या गिलासे मळजा पितांबर्या। हाव। बाई बाटी वाडी जे कोण कळे नी। हा, हा। थाळी एवढी। हा। अन जमीने भात फेरी। हा। आतरी फीक दाळ कुरांदी। बाटी कु काही जाड हेगी। अरे थाळी एवढीच वाग्या। हा। अन तरी लोक खपकारे। हे। अरे! हा? अरे औलादेर भविष्य देखो। हा बरं। छे तमार औलादेर नौकरी। हा, हा। लागे छ कोण लागे? वा। ये मररेच का लोक? का? आज हजारून पुनान जर हॉटेल वेटरेर काम करेर विय, हा बा। 10,000 रुपया पगार छे नी, हा। पण वोर छे नी रोजी वोर तपासणी छ, नख कवडा कवडा छ, लट्टा कवडा छ, कपडा कसे छ, वोर वागणूक आछी वे तो वोन वेटरेर नौकरी देरे छ। हाव नी। वोई 10,000 है। वा। तमारो वेली वाट लगायेवाळ कोई छे नी। छे नी। निवळ गोरमाटी। हमाकन काई कम छ, काई छ। निवळ गाडीन माडीन साडी। हे, हा। दुसरं चीज काय? हा बरं। बाई, माटी करले इन, बाई टाचले टाच पिन, गाडी हिरो होंडा, दोई पखे भांदले मुंडा, केरकुन दबाले गो गुंडा, पतो छे नी। दुसरं काई गोरमाटी। हा, हा, हा। हे? हा। समाजेन केवाळो कोई छे? हा बा। समाजेन बचारे तो आज जागेर गरज छे। जरूर। कारण मार भजन रे। काई? कुवियार समाजेरो भलो माते माले ना चालो रे मारो राम। कुवियार हमारो भलो माते माले ना चालो रे। ए, कुवियार हमारो भलो। कुवियार समाजेरो भलो। कुरिया सुकीरा विचार चाय माते मा, माते मा, माते मा। नियत पद्धती रेणो लक्ष्मीरी हाते मा। ज्ञान कवाडेन अकलेती खोलो, माते माले ना चालो रे। कुविया समाजेरो भलो। पच्चा है। हा। नियत आची चाय। बरोबर। सकाराम नायकेर नियत आच र। हा बा। आज ओर आवलाद सुकेती खारी छ। खारी छ। मनक्यार जीवनेम नीती आच चाय। चाय, चाय। अन गोरमाटी कन रच काई? हा। नाईक साहेब, कायदो काढो। हा, बरा। कुळेरो कायदो। वा। कसेच काय, शेती राहील त्याचा घर, राहील त्याचा मळा। वा। नटकरन गोरमाटी मातो टेकन बेठे छ। जरूर। आज आवलादेन काई मालम छो? हावनी, हावनी। पूछन देखो बाप दादा। वा। पूछन देखो ए डोकरी। हवा, हवा। कम वेला रा काई तो? हावनी। हे। वा। माईक दोन काढ। हॅलो। हा? वन बेसे दनी वर का पाकतीम बुका घालती हिंडी तू? कुवियार हमारो भलो, भले भले रे। कुवियार हमारो भलो, भले भले रे। नियत पद्धती रे, लक्ष्मीरी हाते मा। मनक्यार जीवनेम नीती आच चाय। हा। बाप दादा कन नीती आच। वा। पण लोकू कन नीती छेई। हावनी। अब तमाशा बीड जिल्लाम तरी ठीक छ। जरूर। लोक कारखानेर पिसा वटान फेडन डी ग्या। हा बा। तमा समोर काही मुकडदाम हमा समोर आवच। वा। हमार लोक पुसदेर बार निकळेनी। निकळेनी। पुसदे तो तीन भांडा नाकन रेडी रचो। ओके। पुसदेन लगीन उतराचा कचन फरार। हा। निकळे पुन्हा। वा। मुकडदमेन चून नाकला। हा। जो वडी। जो दादी कन। ए, तम दोई गच्च बैर रोलिये। हाव बाळा। या आतच डबरी कोनी, घर काई बोडी सदे रकाडतीये। हाव रे। बागती बुका घाली घुलियो। तम आतच से लोकून दाबरी छो, घर कतराकन दाबी होय। हे। हा। परळंती लोक भळगे। हा। वा थार जागी। हावनी। काय गो बाई? थांब ने बाई बस। छोरान खुंदीस पट पाडन। हो बडा। परळीमती लोक भळगे? भळे। देख नीती ती काय बस। हा बा। एक वरती जारो ने परती आरो। हा। राम राम कलाव। राम राम। राम। ला, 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 ला। वरला, वरला। विजू भाऊ सरपंच, टांडेर सरपंच, ए राठोड, ए बंधू सामुती 101 रुपया, तार सामुती काई छे? पण तू का तरा रिशेती बोल रहा मैं? म तार वाळा समजो करन काई ती लिदो। वा। राम राम कला, राम राम। राम राम। कतेर? म वसंत नगरेरो। हा। तू कतेरो? तो काई टांडो सा दुसरो? आता तमेन लागन टांडो हे नी काई? धारावतीरो। राम राम राम। तो काई बात कला? हा। तो बजारेन आये ते कला। हावनी। नियत ती काई मस। वा। बजार मिजार वेगी छे? वेगी। अब घर जारो छु। हाव। मार कनेर पिसा खुटगेच कला। शाबास। 100 रुपया उसना दन, आंगेर हाटेन ले ल कला। ले ल, ले ल। अभी माटी काढो खिसे माईतीन 100र नोट दे नाखो। दे नाखो। अन ओन पूछो। हा। होटो कना दीची कला? आंगेर हाटेन दे दूस। दे दूस। देख नियत ती काई वच। हा। नियत ती काई वच। काई वच। वा। आंगेर हाटेन दे दूस। दे दूस। वा। ई सावकार काई काढो, खिसे माईती 100र नोट काढन ओन झला दी। हा। पण ई पक्को बुडव्यार बेटा। वा, वा। ई 100 रुपया लेलो, बजार करन घर डिग्या। आणि आंगेर हाटेन गोच कोनी। हावनी। बोलीर आंगेर हाटेन। वा। सावकार धुंडो, ई पहिला हाटेन गोच कोनी। हा। दुसरा हाटेन देखो, ई लाभोच कोनी। जरूर। तिसरा हाटेन देखो, ई दिखायच कोनी। हा। चौथ हाटेन गो, ई घरतीच गो कोनी। वा। अब कुणसी मनक्या एक दिवळा वाट देखी। देखी। अब पाचवणा कोई वाट देखी का? हा, हा। ई कटाळन पाचवी हाटेन ई सावकार घर जावगो। वा। दन निकळरो। हा। बाई आंगणेम बेसन दाळ आच कररी। वा। अन बुडव्या बाथरूमेम घरेर बारती हंगोळी कर। हा। सावकार देखले तो हो, घरच छ र वाग्या। हा रे, हा रे। बाईन कला, बाई ये। बाई। माटी कत गो कला? बाई बादच खोटो बोल नाखी। हावनी। ये पांदोळे माईतीच हात हला दिन। ओय, हा। घर छेई केत कला। वा। देर छेनी साड्या। हावनी। बाई केना, भ्या, चार दन वेगे, छोरी घर पामणो गो, होटो जाय कोनी कला। वा। ई हातेती बाज पटकली तो बाई, म 8 दन जाऊ निकला पिसा ले। वा। ई पको जर। हावनी। बेटो, बेटो, बेटो। बेटो। बाईन कला, बाई। बाई। मन लगीन जायेर छ, केवढी जाऊ कला? हा। बाई केला, भ्या तन अकल मिकल छ काई, बाईन पूछरो छी कला। वा। टांडेर बार जायन काई रोग लागो कला। हा। बाईन केला, बाई। हा। वतरा घणम कना जाऊ, तमार पांदोळीम जाऊ छु नी कला। वा। बुडव्या बेटो तो सळो। हावनी। ई पुचो कोनी, गाचो कोनी, पांदोळीम धरसो। धरसो। येन धसणू। वाह। अन बुड्या हंगोळी करतू करतू मरेर सूल लेन हेट पडगो। पडगो। बाईन केनाको। हा। घुंगटो काढ, ढावलो खप काई धास जावच कला। वाह। ई घुंगटो काढ मेलीन पमा पमान रोरी। रोरी। बापू रे, मारो केली साहेबा, हवाल हंगोळी कररो तो, बाद बाद कुकाई छोड दिना चलेगो केली साहेबा। जना साहेबा कुक, म मरो कोनी छू, येन दब्बा कला। हा। जीवतोच पडो साळो। हा। बाई पमान क। हा। बापू रे, कतेरो पामणो आयो छी, मारो माटी मरगोच, तू तार घरे सामू का कोनी जारो बापू? जना पामणो क बाई ये, वेंडी वेगी काई ये, लोक मरगे तो लोक 100-100 किलोमीटर परती आवच, ई माटी मार हुंड्यांग मरगोच, एन हंगोळी करायूं, एन खुर्ची बसार्यूं, एर कपाळेन रपिया लगायूं, एर खाट बांध्यूं, एन वटान ले जायूं, एन अंगारेम धन, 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 धन सळगायूं जना जायूं बाई। तरी बाई क, साहेबा, टांडरो घणो पको दिखारोच। येरो काई छ जको झला द। तरी बुड्या क मन हंगोळी करान खुर्ची बसार द, येरवाळा दुनी म्हणजे दुनी। पको बुडव्या नी रे। हा। मार भेनोई सरीकोच रहू। हा। जोनी बे ओवडी हात काय करूची? लोक बँकेर पिसा भरेनी जागे प्लान। मै कोनी मांगे वाळो तो। घर महाराजणी fair and lovely खुटगी छ। वाह। जो। हंगोळी करान खुर्ची बसार दिने। बसारे। तरी बाई रो। हा। साडी ती हवा द। हवनी। साहेबा, तारी आकरीरी, शेवटेरी हंगोळी वेगी साहेबा, येरो काई छ जको झला द। तरी बुडव्या क 1 रुपया कपाळेन लगा द, येरवाळा दुनी म्हणजे दुनी। पक्को नसोल्टो। बसार दिने। देख, लोकुर पुण्यतिथि हेगी, तम सटक जा, तमार तेरवी करेन लोक झोके ती। हसे हसे में खसक जायो। अरे पाणी तरी दोनी रे एक गिलास। तारो डर लागरोच मन। खासरीची मको छाती में।